आय। के दिन ले नहीं नहाइस, बस्सात चले। अबे, मैं नहीं बस्सात हूँ, तोर मुंह हरे बस्सात। अबे, हर दिन शाम के बरस घिसथंव, खाना खा के। खा के बरस घसथस, साले नहावत तो नहीं होबे। अबे, नहाए करबे, करिया दिखत हस। बे, कलर ऊपर मत जा, छत्तीसगढ़ पूरा भड़क जाही। अउ खुद साले भकरी भकरी बस्सात हस, नहा के नहीं आ सकत। बे, ते उठे नहीं रहस, ततना बेर में नहा के आ जात हूँ। कैसे? एला छू के बता। मोर दिल ला कुछु भावय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। मैं का करों, मैं का करों। जैसे बात बोलती, दिल के टुकड़ा टुकड़ा हो। लेकिन कुछ भी हो जाए, कर दूंगा। हे भगवान, जो बोले हंव मैं पूरा कर पाऊँ, ऐसे मोला आशीर्वाद देबे। हरामखोर, दाई बाबू मन नहाय के हे, अरे बोल। भगवान नहा सकथे, हमू नहा सकथन। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। हे भगवान, एक तो 2.5-3 साल ले नहीं नहाते हूँ, ऐसे कुछ रिकॉर्ड बनाना चाहता हूँ, मोरे पीछे लगे। ये साले नियम कोन बनाए हे यार नहाए के? इतना घटिया नियम। मैं रहितेंव अगर ना, 5 साल तक नहा मत, बस खाते रहो। खाना से याद आइस, साले जब तक नहाबे नहीं तब तक खाना नहीं जाए। क्या सुनाए? अच्छा बाबा, बाबा करा जाओ, झोल बाबा करा, कुछ तो बताही ओहा। नहाए के कुछ हिम्मत देही कम से कम, या कुछ खाए के होही जेकर ले नहाए साबित हो जाए। बाबा, बाबा, बाबा। बाबा, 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 तिही मोर उद्धार कर दे बाबा। अरे बोल बच्चा, का परेशानी हे? बाबा, मोर पापी पेट के सवाल हे बाबा। अच्छा, पेट के सवाल हे, पेटे ल काट के फेंक दे साले। नहीं बाबा, प्रॉब्लम वो नहीं हे बाबा, मोला खाए नहीं मिलत घर में। बाप होटल खोल के रखे हे, ते खाए बर आए, ते भगे में ले। अरे नहीं बाबा, ठंड में नहाए के हिम्मते नहीं होत, कुछ उपाय बताबे वो करते हैं। ऐसे बोले कर ना, ठीक है? हाँ। मोर करा तोर समाधान नहीं होय, ते सीधा जा सेटिंग बाबा करा। हाँ बाबा, बिल्कुल चेला हरे, वो तोर बराबर काम करही। मैं बहुत धन्य हो गया बाबा। ले चल, ठीक है, मैं जाता हूँ। बाबा, सेटिंग बाबा। हाँ बाबा। अबे पाँव कोन परी? अबे मोर पेमेंट कोन दिही? पैसा दे। अरे उही पैसा रहितिस त मैं खुद खा नहीं लेतेंव, तोर मुख ला काय देखतेंव। पेमेंट ला हिसाब तो कर देतिस साले, फ्री वाला आथे पूरा। पहले खुद के नहा ले रे गुरगुरहा, दूसर ला ज्ञान बांटत फिरत हे। मार डाला, मार डाला। ये क्या हुआ? तैं सोच भाई, नहाबे कि नहीं? सुनना रे, तैं कदम के। हाँ, मेरा बेबी। अरे, मेरा साउथ अफ्रीका के ब्रावो। साले हो, ग्राहक। बाबा, सेटिंग। त का मैं तोर सेटिंग हरों? नहीं बाबा, ओती झोल बाबा करा गे रहेंव समस्या लेके, तो आप मन करा समाधान मिलही कि बताइस हे। अरे घुघुआ के डेना, मसान के मुते, का समस्या है बोल मेरे बेटे। साले गलत बात। बाबा, मोर बहुत दुख में झेलत हूँ बाबा मैं। एक महीना हो गे बाबा, डर में नहाए नहीं, मोर नहाए कुछ समाधान बता, कुछ ऐसे चीज दे जेकर से मैं नहा डारों, एकदम हिम्मत होवय मोला। ते चिंता झन कर मोर बेटा, तोर किस्मत ले सब्बो दूर ला हटाहूँ, अउ तोरो बर एकाक झन जवान डोकरी पटाहूँ, अउ उही डोकरी तीर मोरो जिनगानी चलत हे, अउ ओकरे मेहरबानी से आज दू दू झन प्रोडक्ट मोर अंगना में पलत हे। बाबा, वैसे भी मोला टूरी नहीं पटाना है, तरिया में कूद कूद के नहाना है। अरे चिंता झन कर मोर बेटा, मोर पान प्रसाद पाबे, त तरिया में कूद कूद के नहाबे। जल्दी बता बे। ते चिंता झन कर बेटा, ते एक काम करबे। हाँ बाबा। नीलम के अंगूठी पहिरबे, नीलम के, ठीक है? बिल्कुल बाबा। अतका शक्ति मिलही ओखर से तोला कि ते बर्फ म तको कूद कूद के नहाबे अउ गरमा जाबे बर्फ म घलो, ठीक है? चल निकल पहली फुर्सत से। कौन रस्ता बताही मोरे आँखी। बाबा। तोला का होगे बेटा? पूरा गरम हो गया बाबा मैं यहाँ। बने टेका। बाबा के प्रसाद है बेटा, वैसे करे का हस उपाय ल, ठीक से करेस ना? एकदम बराबर करे हूँ। ते बोलेस नीलम टूरी के पत्थर ला खींचना है, मतलब अंगूठी ल खींचना है, मैं खींचे हूँ। वो इतना खींचिस मोला कि राइट हो गया है। अबे तोला नीलम पत्थर कहे रहे हों, पत्थर अंगूठी। साले।